किसी ने बहुत अच्छा कहा है, कुछ खाली खाली कुछ भरा सा है, कुछ खाली खाली कुछ भरा सा है, जी लो जी भर के ये जीवन जरा सा है, जी लो जी भर के ये जीवन जरा सा है। हूँ डॉक्टर फाल्गुनी शाह, आप सहुनु सहस्नेह स्वागत करू छू। આજે 8મી માર્ચ અને આજે ઉજવવામાં આવે છે વિશ્વ મહિલા દિવસ, એટલે કે વર્લ્ડ વુમન્સ ડે। અને આ સ્પેશિયલ દિવસના ઉપક્રમમાં અમે એક સરસ પ્રોગ્રામ લઈને આવ્યા છે જેનું નામ છે વિશ્વ મહિલા દિન નિમિત્તે સુરતી કવિયત્રીઓના કાવ્યો। અને આ કાર્યક્રમમાં અમે સુરતની પ્રસિદ્ધ અને નિવડેલી કવિયત્રીઓની રચનાઓને આપ સમક્ષ રજૂ કરવાના છીએ, જેમાં યામિની દાસ થી માંડીને શર્મિષ્ઠાબેન કોન્ટ્રાક્ટર અને મારી પણ કવિતાઓ સામેલ છે। આ ઉપક્રમમાં દરેક કવિયત્રીઓની બબ્બે રચનાને અમે સમાવવાનો પ્રયત્ન કર્યો છે। અને આજના આ સાહિત્યિક કાર્યક્રમમાં પ્રસ્તુતકર્તાઓ છે હું ડોક્ટર ફાલ્ગુની શાહ અને સિદ્ધિ શાહ। તો ચાલો વધુ રાહ ન જોવડાવ અને આપણે આ અનોખા ઉપક્રમને શરૂ કરીએ। તો આ ઉપક્રમના પહેલા ક્રમ પર આવે છે કવિયત્રી યામિનીબેન વ્યાસ। એમની બે રચનાઓ પૈકીની પહેલી રચના છે હસ્તરેખા વળી શું। યામિની બેનની પહેલી રચનાનું શીર્ષક છે હસ્તરેખા વળી શું, અને રચના આ પ્રમાણે છે। પળે પળનો બદલાવ જોયા કરું છું, પળે પળનો બદલાવ જોયા કરું છું, ધરા શું ગગન શું સિતારા વળી શું, સમાયું છે જીવન અહીં ઠોકરોમાં, સમાયું છે જીવન અહીં ઠોકરોમાં, ત્યાં કિસ્મત અને હસ્તરેખા વળી શું। પળે પળનો બદલાવ જોયા કરું છું, ધરા શું ગગન શું સિતારા વળી શું, સમાયું છે જીવન અહીં ઠોકરોમાં, ત્યાં કિસ્મત અને હસ્તરેખા વળી શું। ખુદાના તરફથી મળે તે સ્વીકારું, ખુદાના તરફથી મળે તે સ્વીકારું, કદી એકલી છું કદી કાફલો છે, કદી એકલી છું કદી કાફલો છે, મળી મહેફિલો તો મેં માણી લીધી છે, મળી મહેફિલો તો મેં માણી લીધી છે, સવાલો જવાબો સમસ્યા વળી શું, મળી મહેફિલો તો મેં માણી લીધી છે, સવાલો જવાબો સમસ્યા વળી શું। આગળ, નથી કોઈ મંઝિલ નથી કોઈ રસ્તો, નથી કોઈ મંઝિલ નથી કોઈ રસ્તો, ચરણને મળ્યું છે સતત ચાલવાનું, નથી કોઈ મંઝિલ નથી કોઈ રસ્તો, ચરણને મળ્યું છે સતત ચાલવાનું, કદી થાક લાગે તો થોભી જવાનું, ઉતારા વિશેના ઉધામાં વળીશું, કદી થાક લાગે તો થોભી જવાનું, ઉતારા વિશેના ઉધામાં વળીશું, નથી કોઈ મંઝિલ નથી કોઈ રસ્તો, ચરણને મળ્યું છે સતત ચાલવાનું, કદી થાક લાગે તો થોભી જવાનું, ઉતારા વિશેના ઉધામાં વળીશું। મને શબ્દ સાથે જ નિસ્બત રહી છે, મને શબ્દ સાથે જ નિસ્બત રહી છે, સ્વયં અર્થ એમાંથી ઉપજ્યા કરે છે, મને શબ્દ સાથે જ નિસ્બત રહી છે, સ્વયં અર્થ એમાંથી ઉપજ્યા કરે છે, અને મૌનને પણ હું સુણ્યા કરું છું, અને મૌનને પણ હું સુણ્યા કરું છું, અવાજો વળી શું ને પડઘા વળી શું। મને મૌન સાથે જ નિસ્બત રહી છે, સ્વયં અર્થ એમાંથી ઉપજ્યા કરે છે, અને મૌનને પણ હું સુણ્યા કરું છું, અવાજો વળી શું ને પડઘા વળી શું। જગતના વિવેકો ને વ્યવહાર છોડી, જગતના વિવેકો ને વ્યવહાર છોડી, ઉઘાડા જ મેં દ્વાર રાખી મૂક્યા છે,
જગતના વિવેકોને વ્યવહાર છોડી ઉઘાડા જ મેં દ્વાર રાખી મૂક્યા છે. ભલે કોઈ અણજાણ આવે, અતિથિ પ્રતીક્ષા વળીશું ટકોરા વળીશું. ભલે કોઈ અણજાણ આવે, અતિથિ પ્રતીક્ષા વળીશું ટકોરા વળીશું. જગતના વિવેકોને વ્યવહાર છોડી ઉઘાડા જ મેં દ્વાર રાખી મૂક્યા છે. ભલે કોઈ અણજાણ આવે, અતિથિ પ્રતીક્ષા વળીશું ટકોરા વળીશું. આ હસ્તરેખા વળીશું એક રચના આપ સમક્ષ રજૂ કરી. હવે યામિનીબેન વ્યાસની જ એક બીજી રચના આવશે, જેનું શીર્ષક છે દામચિયા પર. દામચિયો શબ્દ કદાચ નવી પેઢી માટે થોડોક પરિચિત ન હોય તો, અસલના જમાનામાં ગાદલા ગોદડા મૂકવા માટે કોઈ સ્પેશિયલ કબાટ નહોતા બનાવાતા. અનાજના પીપળા હોય એને જ એક પ્લેટફોર્મ જેવું બનાવી દે અને એની પર ગાદલા ગોદડા મૂકે. એ રમવાની જગ્યા પણ હોય અને પાથરવાની, જે ઓઢવા પાથરવાની જે વસ્તુઓ છે તે એનો ખડકલો હોય, એને ડામચિયું કહેતા. તો માણીએ યામિનીબેન વ્યાસની બીજી રચના દામચિયા પર. વર્ષોના વર્ષો દોડે છે દામચિયા પર, વર્ષોના વર્ષો દોડે છે દામચિયા પર, વીતી ગયેલી પળ બોલે છે દામચિયા પર. વર્ષોના વર્ષો દોડે છે દામચિયા પર, વીતી ગયેલી પળ બોલે છે દામચિયા પર. રાતે આંખોના ફળિયામાં ઘર ઘર રમતા, રાતે આંખોના ફળિયામાં ઘર ઘર રમતા, શમણા ભેગા થઈ ઓઢે છે ડામચિયા પર. રાતે આંખોના ફળિયામાં ઘર ઘર રમતા, શમણા ભેગા થઈ ઓઢે છે ડામચિયા પર. કાળ સમયની ગોદડીઓને ઢાંકી રાખી, કાળ સમયની ગોદડીઓને ઢાંકી રાખી, જાણે બચપણને શોધે છે ડામચિયા પર. કીધું ને કે આ રમવાની પણ જગ્યા હતી બચ્ચાઓ માટે. સાફ સફાઈ ક્યાં પૂરી થઈ આખા ઘરની, સાફ સફાઈ ક્યાં પૂરી થઈ આખા ઘરની, હજી જાળું બોલે છે ડામચિયા પર. સાફ સફાઈ ક્યાં પૂરી થઈ આખા ઘરની, એક હજી જાળું ડોલે છે ડામચિયા પર. અલગ અલગ રીતે એ શૈયા થાય ભલે ને, દરેક ગાદલા જે છે એને આપણે અલગ અલગ પાથે, એટલે દરેકની પથારી અલગ બની જાય, શૈયા ભલે અલગ બની જાય. અલગ અલગ રીતે એ શૈયા થાય ભલે ને, સાથે કેવા સૌ શોભે છે ડામચિયા પર. પણ સવારે તો બધા એક સાથે સંપીને ડામચિયા પર ગોઠવાઈ જાય ને, આપણે કેવા વાળી સંકેલીને મૂકી દઈએ, એની અહીંયા કલ્પના કરી છે કે અલગ અલગ રીતે એ શૈયા થાય ભલે ને, અલગ અલગ રીતે એ શૈયા થાય ભલે ને, સાથે કેવા સૌ શોભે છે ડામચિયા પર. આ ઓશિકાને ચાદર ત્યાં નવરા બેઠા, આ ઓશિકાની ચાદર ત્યાં નવરા બેઠા, સંબંધોના પડ ખોલે છે ડામચિયા પર. એ પડ ખોલતા વાર લાગે છે. આ ઓશિકાની ચાદર ત્યાં નવરા બેઠા, સંબંધોના પડ ખોલે છે ડામચિયા પર. ઉજાગરાના ટોળે ટોળા જાગી જાગી, ઉજાગરાના ટોળે ટોળા જાગી જાગી, પરંપરાઓને જોડે છે ડામચિયા પર. ઉજાગરાના ટોળે ટોળા જાગી જાગી, પરંપરાઓને જોડે છે ડામચિયા પર. એક નાની અમસ્થી જે ઘરની વ્યવસ્થા છે કે જે આપણી સગવડ માટે કરેલી છે, એના પર બી આટલી સરસ કવિતા લખી શકાય તો એ લખવાનું કામ યામિનીબેન જ કરી શકે. ખૂબ સરસ. યામિનીબેનની બે રચનાઓને આપણે માણી હવે આપણે એવા જ એક બીજા નીવડેલા કવિયત્રી, જે સુરતમાં ખ્યાતનામ છે, એમની બે રચનાઓને માણીશું, જેમનું નામ છે પ્રજ્ઞાવશી. પહેલી રચના એમનું ગીત છે. કોણ મનને મોજાર
आवी टहु क्यों कौन मन ने मोजार आवी टहु क्यों सखी सुतेलू सोनलू जागियो कौन मन ने मोजार आवी टहु क्यों सखी सुतेलू सोनलू जागियो हवे अंदर ने बाहर फूट्या स्पंदन फुहार हवे अंदर ने बाहर फूट्या स्पंदन फुहार हरे रोम रोम रणके सितार सखी पूछ नहीं बीजू शू थाय मारा धक्कारा छाना शर्माय सखी पूछ नहीं बीजू शू थाय मारा धक्कारा छाना शर्माय मारा हृदयामा कौन आ छवायू सखी सुतेलू सोणलू जागी मारा हृदयामा कौन आ छवाय सखी सुतेलू सोणलू जागी रंगना बजार हवे लेवा शू जाओ रंगना बजार हवे लेवा शू जाओ मारी भीतर तो रणजण फुहार रंगना बजार हवे लेवा शू जाओ मारी भीतर तो रणजण फुहार मारामा होवानी भ्रमणा आ ठाली शाने भरमावे स्वप्नाने धार मारामा होवानी भ्रमणा आ ठाली शाने भरमावे सपनाने द्वार मारा श्वासो मा कौन आ रंगायु सखी सुतेलू सोणलू जागियो मारा श्वासो मा कौन आ रंगायु सखी सुतेलू सोणलू जागियो मेळामा हो एम लाग्या करे मेळामा हो एम लाग्या करे ने राग पावाना सूर भरमावे मेळामा हो एम लाग्या करे ने राग पावाना सूर भमरावे मनना चगडोळे हवे चक्रावो एवो जाणे धरती गगनने हिंडोळे मनना चगडोळे हवे चक्रावो एवो जाणे धरती गगनने हिंडोळे कोण हैया हिंडोळे हिचकायू सखी सुतेलू सोणलू जाग्यू कोण हैया हिंडोळे हिचडायू सखी सुतेलू सोणलू जाग्यू जाने के प्रकृति मोहरी उठे छे वसंत मां एवी रीते आजे नायिका छे एनी भीतर एक वसंतनी प्रकृति मोहरी होय एवा भावो आ गीत मां हता हवे बीजी रचना छे हालरडू प्रज्ञाबेन वशीनी छे हालरडू चांद सरीखी लाडकड़ी तू तो मोंघेरी मिरात चांद सरीखी लाडकड़ी तू तो मोंघेरी मिरात आज सोनेरी शमड़ा खोड़े झूला झूलावे मात चांद सरीखी लाडकड़ी तू तो मोंघेरी मिरात सूरज पासे तेज तू लेजे सूरज पासे तेज तू लेजे फूल थी मीठी महक सूरज पासे तेज तू लेजे ने फूल थी मीठी महक चांदनी शीतल लहर लईने ध्रुव तारक शीतेक तारे पगले पगले उगशे एक नवू प्रभात चांदनी शीतल लहर लईने ध्रुव तारक शीतेक तारे पगले पगले उगशे एक नवू प्रभात चांद सरीखी लाडकड़ी तू तो मोंघेरी मीरात ज्या ज्या जशे तारी पगली तारी पाड़शे नवी भात ज्या ज्या पड़शे तारी पगली तारी पाड़शे नवी भात आंगणनी फूलवारीए तू तो फॉरम शे दिन रात आंगणनी फूलवारीए तू तो फॉरम शे दिन रात तुझ अमारी तेजनी क्यारी तुझ छे अमीरात तुझ अमारी तेजनी क्यारी तुझ छे अमीरात चांद सरीखी लाडकड़ी तुझ मोंगेरी मीरात शक्तिना अवतार समी तू शक्तिना अवतार समी तू जड़हल लक्ष्मी बाई तू आंगणनु अजवाड़ू जे क्यारे ना होलवाई शक्तिना अवतार समी तू जड़हल लक्ष्मी बाई तू आंगणनु अजवाड़ू जे क्यारे ना होलवाई अरुंधतीना तारक जेवी टमटमटी तुझ जात अरुंधतीना तारक जेवी
टमटमती तुझ जात चांद सरीखी लाडकड़ी तू तो मोंघेरी मीरात। चांद सरीखी लाडकड़ी तू तो मोंघेरी मीरात। दीकरी ने उद्देशी ने जे माता छे इना भाव अहीं एकदम सरस रीते व्यक्त करवामां आव्या छे। खूब सरस प्रज्ञाबेन, प्रज्ञाबेननी बे रचनाओ आपे माणी। हवे त्रीजा कवयित्री छे रीनाबेन शर्मा, जे भगवती कुमार शर्माना दीकरी छे अने खूब सरस लखे छे। तो माणीए એમની પહેલી રચના છે જે જેનું શીર્ષક છે હું કોઈ નથી। અછંદસ રચનાની શરૂઆત પણ શીર્ષકથી જ થાય છે, સાંભળીએ। હું કોઈ નથી, હું કોઈ નથી, કેમ કે ખંડ દેશ રાજ્ય શહેર, ખંડ देश राज्य शहर धर्म जाति ज्ञाति वर्ग मने अलग दर्शावे छे अन्य थी। मारो कईक होवुं एटले के छेवटे मानस होवुं पण मारी बहार लीटी पाड़े छे। मने तो मारो पंखी प्राणी वृक्ष फूल के जीव जंतु थी अलग होवुं हवे मंजूर नथी। પંખીને કે વૃક્ષને પોતાનું નામ ખબર નથી, પંખીને કે વૃક્ષને પોતાનું નામ ખબર નથી, કે એટલી એ ખબર નથી કે પોતે પંખી કે વૃક્ષ છે, ને તેથી જ તેઓ આકાશ અને પૃથ્વીને જોડી શકે છે। વહેલી પરોઢે નિર્જન બપોરે સમી સાંજે કે શાંત રાત્રિએ તેઓ સાથે પળ બે પળ ચૂપચાપ બેસું છું, ત્યારે એકાએક મારા મનની બધી લીટીઓ ભૂસાઈ જાય છે। તેઓ સાથે પળ બે પળ ચૂપચાપ બેસું છું ત્યારે એકાએક મારી બહારની બધી લીટીઓ ભૂસાઈ જાય છે, ને કોરા આકાશમાં મારું પ્રતિબિંબ જોવા જાઉં છું તો જોઉં છું હું કોઈ નથી, હું નથી, નથી। રીનાબેનની પોતાની જાત સાથેની વાત કરતી હું કોઈ નથી આ રચના આપે માણી। બીજી એવી જ એક ચોટદાર અને હૃદય સ્પર્શી રચના છે જેનું શીર્ષક છે પાટો। આગ કોઈ કોઈ વાર જ લાગે છે, આગ કોઈ કોઈ વાર જ લાગે છે જીવતા જાગતા શરીર પર, ચરર ચરર બળતી ત્વચાને। આગ કોઈ કોઈ વાર જ લાગે છે જીવતા જાગતા શરીર પર, ચરર ચરર બધી ત્વચાને બાળતી જતી। પેણીમાંના તેલમાં બે ટીપા પાણી રહી ગયું હોય ને તડતડ થાય, પેણીમાંના તેલમાં બે ટીપા પાણી રહી ગયું હોય ને તડતડ થાય એવો જ અવાજ એકાએક બધાના કાન ફાડી નાખતો ઉઠે છે, ને પછી કઈ જ કહ્યા વિના શબ ઘરની બરફ જેવી, ને પછી કઈ જ કહ્યા વિના શબ ઘરની બરફ જેવી કાળી ગંધવાળી હવામાં થીજી જાય છે। શરીર દાજ્યાના પ્રમાણની ગણતરી ટકાવારીમાં થઈ શકતી હોય છે, શરીર દાજ્યાના પ્રમાણની ગણતરી ટકાવારીમાં થઈ શકતી હોય છે। કોઈને આમ તો કઈ જ દેખાતું નથી, કોઈને આમ તો કઈ જ દેખાતું નથી। સુવાળી ગરદન, માઉન્સલ ખભા, આરસ જેવી જાંગ ને ભર્યા ભર્યા સુંદર ગૌર સ્તનો પણ કાળું ભળથું ગયું। સુવાળી ગરદન, માઉન્સલ ખભા, આરસ જેવી જાંગ અને બે ભર્યા ભર્યા સુંદર ગૌર સ્તનો પણ કાળા
ભળથું બની જાય છે, ઢંકાઈ ગયા હોય છે સફેદ પાટામાં. એ પાટો સૌ જાણે છે કદી ખુલવાનો નથી, એ પાટો સૌ જાણે છે કદી ખુલવાનો નથી. ને કોઈએ પણ ગુનાહિત અરે રાટી ભર્યા હૈયે જોવું પડવાનું નથી. સૌ જાણે છે એ પાટો કદી ખુલવાનો નથી, ને કોઈએ પણ ગુનાહિત અરે રાટી ભર્યા હૈયે જોવું પડવાનું નથી. કાળું બળેલું માંસના લોચા નીકળેલું અંદરથી ઉઘાડું એ શરીર, જેણે જીવતા જાગતા મન પર બાંધેલો જ રાખ્યો પાટો, એ ખુલ્યા વિના જ બળી ગયો. આગ જે કોઈ કોઈ જ વાર લાગે છે, આગ જે કોઈ કોઈ વાર જ લાગે છે જીવતા જાગતા શરીર પર. પાટો શીર્ષક બહુ જ સૂચક છે, કેમ કે સ્ત્રી ઘણું બધું પોતાની અંદર સંકેલીને ઢાંકીને જીવતી હોય છે. ઈવન મરણ પથારીએ પણ એ ઘણું બધું ઢાંકેલું જ રાખીને ઉકલી જતી હોય છે. ખૂબ જ સંવેદનાસભર આ રચના પછી આગળના કવિયત્રી છે પૂર્ણિમા ભટ્ટ. એમની પહેલી રચનાનું શીર્ષક છે બે સખી વચ્ચેનો સંવાદ. તદ્દન જ અલગ મૂળની રચના છે, જે આગળ આપણે માણી એના પછી આ તરત જ અલગ જ છે એકદમ. બે સખી વચ્ચેનો સંવાદ, જે યુવાનીના હજી માંડ પગલા માંડ્યા હોય અને એ જે અનુભૂતિ હોય એ છે પહેલા પ્રેમની અને એકદમ પ્રણયના શરૂઆતની. પાંપણો ઢળાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. પાંપણો ઢળાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. એમ હા પડાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. પાંપણો ઢળાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. એમ હા પડાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. વાતમાં બધી પછી વાત એવી નીકળી, વાતમાં બધી પછી વાત એવી નીકળી, વાત વર્ણવાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. વાતમાં બધી પછી વાત એવી નીકળી કે વાત વર્ણવાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. શું કરવું એમ. લટ ખસેડતા જરા ગાલે ખંજનો પડ્યા, લટ ખસેડતા જરા ગાલે ખંજનો પડ્યા. લાલીમાં છવાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. આંખને પરોવી મેં એની જ્યાં મળી નજર, આંખને પરોવી એની જ્યાં મળી નજર, એ છબી મઢાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. આંખને પરોવી મેં એની જ્યાં મળી નજર, એ છબી મઢાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. હા હતી હું દ્રઢ ઘણી, હા હતી હું દ્રઢ ઘણી, દિલની પણ મના હતી, હા હતી હું દ્રઢ ઘણી, દિલની પણ મના હતી. સાવ ભોળવાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. હા હતી હું દ્રઢ ગણી, દિલની પણ મના હતી, સાવ ભોળવાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. ને પછી તો થાય શું, ને પછી તો થાય શું. હાથ જ્યાં અડ્યો મને આંગળી જલાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. ને પછી તો થાય શું, હાથ જ્યાં અડ્યો મને આંગળી જલાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. વાત આટલી હતી શું થયું એ શી ખબર, વાત આટલી હતી શું થયું એ શી ખબર. ગામમાં ગવાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. એક હું જ જાણું છું બીજી જાણે છે કલમ, એક હું જ જાણું છું બીજી જાણે છે કલમ. લે કથા લખાઈ ગઈ, હાય હાય લે હવે. એક હું જ જાણું છું ને બીજી જાણે છે કલમ. લે કથા
लखाई गई, हाय हाय ले हवे। एक मुग्धाना जे संवेदनों होय ए आमा रजू करवाना प्रयत्न सरस कर्या छे। एमनी बीजी रचना छे पूर्णिमाबेन भट्टजीनी एक क्षणनी वात। ए कई क्षण छे ए आपणे जाणीए। प्रतीक्षा वणकी, प्रतीक्षा वणसी गई जे क्षण ए क्षणनी वात करवी छे। प्रतीक्षा वणसी गई जे क्षण ए क्षणनी वात करवी छे। पछी आव्यु ना कोई जण ए जणनी वात करवी छे। प्रतीक्षा वणसी गई जे क्षण ए क्षणनी वात करवी छे। पछी आव्यु ना कोई जण ए जणनी वात करवी छे। तरस वधती रही कायम, तरस वधती रही कायम सड़गता झांझवाथी, तरस वधती रही कायम सड़गता झांझवाथी पण निसा साथी ठर्यू छे रण, ए रणनी वात करवी छे। तरस वधती रही कायम सड़गता झांझवाथी पण निसा साथी ठर्यू छे रण, ए रणनी वात करवी छे। विवादोमां रही पापण, विवादोमां रही पापण झील्यू आंसुनुं भारण, वधतुं वजन वधतुं रह्युं मण मण, ए मणनी वात करवी छे। विवादोमां रही पापण ने झील्यू आंसुनुं भारण, वजन वधतुं रह्युं मण मण, ए मणनी वात करवी छे। कह्युं आविश हूँ मळवा न आव्या शू करे बानो, कह्युं आविश हूँ मळवा न आव्या शू करे बानो, हरे मळवू तू मारे पण, ए पणनी वात करवी छे। एने कह्युं तू आविश हूँ मळवा पण न आव्या, ते शू बानो करे, हा अरे मारे तो मळवू तू पण, तो ए जे पण छे એ પણની વાત કરવી છે। ને કેવી બાવરી થઈ ટેરવે ગણતી રહી હું દિન, ને કેવી બાવરી થઈ ટેરવે ગણતી રહી હું દિન, મળ્યું ત્યાં યાદનું જે ધણ, મળ્યું ત્યાં યાદનું જે ધણ, એ ધણની વાત કરવી છે। લખ્યું તું નામ જેનું રેતના હર એક કણ કણ પર, લખ્યું તું નામ જેનું રેતના હરેક કણ કણ પર, તટે અમને જડ્યું ના જણ, એ જણની વાત કરવી છે। આપણા ગમતેલું નામ આપણે દરિયા કિનારે જઈએ ત્યારે ઘણી વાર રેતીમાં લખીએ અને એક ભરતીના મોજા સાથે એ ભૂસાઈ જાય, એ રેતીના કણ કણ એ નામના સાક્ષી હોય છે। લખ્યું તું નામ જેનું રેતના હરેક કણ કણ પર, તટે અમને જડ્યું ના જણ, એ જણની વાત કરવી છે। ઘણા સંબંધો ઘણા નામ એવા જ હોય કે જે રેતીમાં જ લખવા માટે હોય, નસીબમાં ના હોય, એવા જણની વાત કરવી છે। પૂર્ણિમાબેન ભટ્ટની આ બે રચનાઓ આપ સૌને ખૂબ ગમી હશે। હવે છે કવિયત્રી દિવ્યા મોદી। દિવ્યા મોદીની બે કૃતિઓ પૈકી પહેલી કૃતિ છે ગઝલ, શીર્ષક ગઝલ જ લખ્યું છે, આપણે જાણીએ સાંભળીએ। અજાણી રાહમાં શરૂ કરેલ કોઈ દોડ છું, અજાણી રાહમાં શરૂ કરેલ કોઈ દોડ છું, શિખર સુધી લઈ જતો પહાડ પરનો મોડ છું। અજાણી રાહમાં શરૂ કરેલ કોઈ દોડ છું, શિખર સુધી લઈ જતો પહાડ પરનો મોડ છું। તને જરૂર હોય તો ભલે ખભો ધરીશ હું, તને જરૂર હોય તો ભલે ખભો ધરીશ હું, પરંતુ હું એ ભીતરેથી ખસી તોડફોડ છું। ભલે ભાંગ્યું ભાંગ્યું તોય ભરૂચ છું, ભરૂચ સમૃદ્ધિનો એક પર્યાય ગણાય છે। એટલે કે
તને જરૂર છે તો હું ખભો ધરીશ, ભલે ને હું અંદરથી ગમે તેટલી તૂટેલી ફૂટેલી છું. તને જરૂર હોય તો ભલે ખભો ધરીશ હું, પરંતુ હું એ ભીતરેથી ખસી તોડફોડ છું. પ્રણય તો એકમેકની ઉડાનનો પવન બને, પ્રણય તો એકમેકની ઉડાનનો પવન બને. અને તું જાણે છે તૂટેલી પાંખની હું જોડ છું. પ્રણય તો એકમેકની ઉડાનનો પવન બને, અને તું જાણે છે તૂટેલી પાંખની હું જોડ છું. એટલે સહ અસ્તિત્વનું અહીંયા ગાન કરવામાં આવ્યું છે કે એક એકબીજાની ત્રુટીઓને ઢાંકીને સાથે કેવી રીતે આકાશને સર કરી શકીએ. તું બારમાસી મોસમોની જાદુઈ વસંત છે, તું બારમાસી મોસમોની જાદુઈ વસંત છે. હું બીજ માટી ફૂટવા મથેલ એક છોડ છું. તું બારમાસી મોસમોની જાદુઈ વસંત છે. હું બીજમાંથી ફૂટવા મથેલ કોઈ છોડ છું. તને મળ્યા પછી મને એ વાત જાણવા મળી, તને મળ્યા પછી મને એ વાત જાણવા મળી કે હું જ તો ગઝલના રંગ અંગ અને મરોડ છું. તને જાણ્યા પછી મને એ વાત જાણવા મળી કે હું જ તો ગઝલના રંગ અંગ અને મરોડ છું. એટલે કોઈકના આવવાથી પોતાની સામર્થ્યતા અને પોતામાં રહેલા અસ્તિત્વની કે પોતાનામાં જે ગુણો છે એ અવગત કરાવનાર કોઈક છે એમ કહેવા માંગે છે કે તારા થકી છું. વાહ વાહ, સરસ દિવ્યાબેન. બીજી રચના છે કાવ્ય. તે એ ક્યારેય પણ પૂછ્યું છે, તે એ ક્યારેય પણ પૂછ્યું છે કે તારું રીસાવું સાચું છે, તે એ ક્યારેય પણ પૂછ્યું છે કે તારું રીસાવું સાચું છે. હું છું અદ્દલ તારા જેવી, હું છું અદ્દલ તારા જેવી, મારા જેવો બિલકુલ તું છે. હું છું અદ્દલ તારા જેવી ને મારા જેવો બિલકુલ તું છે. તારા શબ્દોથી ઘાયલ છું, તારા શબ્દોથી ઘાયલ છું. ને તું પૂછે છે શું વાગ્યું છે. તારા શબ્દોથી ઘાયલ છું ને તું પૂછે છે શું વાગ્યું છે. આંખોથી છલકાયું છે જે, આંખોથી છલકાયું છે જે, એ આંસુ નહીં પણ કંઈ બીજું છે. આંખોથી છલકાયું છે જે, આંસુ નહીં પણ કંઈ બીજું છે. ગઝલોમાં પણ મારું જીવ છે, ગઝલોમાં મારું જે પણ છે ખામોશીમાં સહિયારું છે. ગઝલોમાં મારું જે પણ છે ખામોશીમાં સહિયારું છે. સ્વપ્નો કે સગપણમાં કાયમ, સ્વપ્નો કે સગપણમાં કાયમ, ઉપર ધડ નીચે માથું છે. સ્વપ્નો કે સગપણમાં કાયમ, ઉપર ધડ નીચે માથું છે. ને અંતે ઘરની ભીતો નહીં તૂટે ભાઈ, ઘરની ભીતો નહીં તૂટે ભાઈ, મનનું ચણતર બહુ પાકું છે. ઘરની ભીતો નહીં તૂટે ભાઈ, મનનું ચણતર બહુ પાકું છે. આ એક કાવ્ય દિવ્યાબેન મોદીનું હતું અને આપણે કાર્યક્રમને આગળ વધારીએ. હવેની રચનાઓની પ્રસ્તુતિ કરવા માટે હું સિદ્ધિ શાહને આમંત્રણ આપું છું, ડોક્ટર ફાલ્ગુનીના. જય શ્રી કૃષ્ણ. નમસ્તે. 8 માર્ચ વિશ્વ મહિલા દિન નિમિત્તે સુરતી કવિયત્રીઓના કાવ્યો આ કાર્યક્રમની શરૂઆતમાં ડોક્ટર ફાલ્ગુની શાહે
सुरती कवियत्री जे पांच छे इमनी बे बे काव्योनी प्रस्तुति करी छे। हवे हूँ सिद्धि शाह आप सौनु आ कार्यक्रम ने आगळ धपावता अभिवादन करू छू। हवे आपणे बीजा जे पांच सुरती कवियत्रीओ छे इमनी बे बे कविताओने माणीशुं। आ कवियत्री गणमां सौ प्रथम कवियत्री छे डॉक्टर जिज्ञासा ओझा। इमनी प्रथम कविता छे लईने आवी छू। वीतेली पणना किस्सानी जुबानी लईने आवी छू। वीतेली पणना किस्सानी जुबानी लईने आवी छू। हूँ यादोनी तरोताजा कहानी लईने आवी छू। हूँ यादोनी तरोताजा कहानी लईने आवी छू। शलाका प्रेमनी लीधी ने शमणा चितर्या रंगीन। शलाका प्रेमनी लीधी ने शमणा चितर्या रंगीन। छलकती मौज जेवी जिंदगानी लईने आवी छू। छलकती मौज जेवी जिंदगानी लईने आवी छू। ए गरमाळे मिलनना कॉल लटके छे फूल साथे। ए गरमाळे मिलनना कॉल लटके छे फूलो साथे। हयाती तारी श्वासोमां मज्जानी लईने आवी छू। हयाती तारी श्वासोमां मज्जानी लईने आवी छू। प्रथम वरसादनुं फोरुं ने माटीनुं सुगंध आवुं। प्रथम वरसादनुं फोरुं ने माटीनुं सुगंध आवुं। स्वयं खोवाईने बस जात छानी लईने आवी छू। स्वयं खोवाईने बस जात छानी लईने आवी छू। घणी मजबूत मारी लागणीओने बनावी छे। घणी मजबूत मारी लागणीओने बनावी छे। पिगळशे जात पत्थरनी ए बानी लईने आवी छू। कि पिगळशे जात पत्थरनी ए बानी लईने आवी छू। तो आ हती डॉक्टर जिज्ञासानी प्रथम कविता। एमनी द्वितीय कविता छे तमारू मिलन छे। प्रणय आ अमारो घोड़ापुर जेवो। प्रणय आ अमारो घोड़ापुर जेवो। डूबी जाव तो दोष देशो ना अमने। डूबी जाव तो दोष देशो ना अमने। तमे थाव तरबोल ने हूँ भींजावू। तमे थाव तरबोल ने हूँ भींजावू। ने सर्वयु तारण तमारू मिलन छे। ने सर्वयु तारण तमारू मिलन छे। प्रणय आ अमारो घोड़ापुर जेवो। डूबी जाव तो दोष देशो ना अमने। तमे थाव तरबोल ने हूँ भींजावू। ने सर्वयु तारण तमारू मिलन छे। न लावा न अग्नि छता दाह केवो। न लावा के न अग्नि छता दाह केवो। दिवस रात तारीज यादोनी ज्वाळा। दिवस ने रात तारीज यादोनी ज्वाळा। प्रलय दिलमा दावानी माफक भभूके। आ प्रलय दिलमा दावानी माफक भभूके। हवे एनु ठारण तमारु मिलन छे। आ दावानु ठारण तमारु मिलन छे। बनी बावरी भूली सुदबुद बद्दी हूँ। बनी बावरी भूली सुदबुद बद्दी हूँ। जपू नाम तारू ने रटू नाम तारू। जपू जाप तारा रटू नाम तारू। आ दीवानगीनी दवा शू छे। पूछे के आ दीवानगीनी दवा शू छे। ने हूँ कहूँ के मारण तमारू मिलन छे। आ दीवानगीनी दवा शू छे। पूछे ने कहूँ के मारण तमारू मिलन छे। तमारी ज वातो ने शमणा तमारा। तमारी ज वातो ने शमणा तमारा। आ आँखोमां यादोना हरणा तमारा। आ आँखोमां यादोना हरणा तमारा। ढळी जाय पापण अचानक अमस्ती ज। ढळी जाय पापण अचानक अमस्ती। आ लज्जानुं भारण ने तमारू मिलन छे। आ लज्जानुं भारण ने तमारू मिलन छे। तो आ हती डॉक्टर जिज्ञासा ओझानी बे कविताओ। हवे जे कवियत्रीनी बे कविता प्रस्तुत थाय छे तेओ छे डॉक्टर सेजल देसाई। डॉक्टर सेजल देसाईनी प्रथम गजल छे ऊपरथी जुओ तो सदाचार लागे। ने इनी शरूआत थाय छे के ऊपरथी जुओ तो सदाचार लागे।
ऊपर ऊपर थी जुओ तो सदाचार लागे, जरा ऊंडा उतरो तो उपकार लागे, जरा ऊंडा उतरो तो उपकार लागे, ऊपर थी जुओ तो सदाचार लागे। तमारी गणतरी पड़ी जाए खोटी, तमारी गणतरी पड़ी जाए खोटी, बधा जारे तमने समझदार लागे, नक्की विचारवु के तमारी गणतरी पड़ी जाए खोटी। के करे भक्ति आकारनी खंत थी सौज, करे भक्ति आकारनी खंत थी सौ, भले ने विधाता निराकार लागे, भले ने विधाता निराकार लागे, करे भक्ति आकार थी खंत थी सौ। रिवाजो गणी ने पराणे नमो छो, के तमे रिवाजो गणी ने पराणे नमो छो, खरेखर तो फिक्का नमस्कार लागे, रिवाजो गणी ने पराणे नमो छो। मलम समझी इने गजल मां लगावे, मलम समझी इने गजल मां लगावे, उदासी तो जाने के उपचार लागे, जारे मलम समझी इने गजल मां लगावे। बधाने तमाशो वधारे गमे, बधाने तमाशो वधारे गमे, पण सलामत नजरनो पछी भार लागे, बधाने तमाशो वधारे गमे। तो आ हती एमनी प्रथम प्रस्तुति। द्वितीय प्रस्तुति छे गजल ज छे, एक खोटी जिंदगीनो अंजाम छे। आ प्रथम पंक्ति छे जेनी प्रस्तुति थशे के एक खोटी जिंदगीनो अंजाम छे, एक खोटी जिदनो अंजाम छे, रक्त रंजित आखे आखो गाम छे। हाल यूक्रेन रशिया मां जे युद्ध परिस्थिति सर्जाई छे, जिना आपणे सौ साक्षी छे, ए परिस्थिति ने तादृश करती आ गजल छे के एक खोटी जिदनो अंजाम छे, रक्त रंजित आखे आखो गाम छे। आ अहमनो वार कोने मारशे, आ अहमनो वार कोने मारशे, शस्त्रो बन्ने बाजुए बेफाम छे, आ अहमनो वार कोने मारशे। सरहदों पर नानी लीटी खेंचवा, सरहदों पर नानी लीटी खेंचवा, चौ तरफ सौ जिंदगी गुमनाम छे, सरहदों पर नानी लीटी खेंचवा, चौ तरफ सौ जिंदगी गुमनाम छे। शू हशे कंगाळ इनु भाग्य पण, शू हशे कंगाळ इनु भाग्य पण, कईक फूलोना शरीरे डाम छे, के कई के कईक फूलोना शरीर पर डाम छे, तो शू हशे कंगाळ इनु भाग्य पण। कोई पण प्रगटे, कोई पण रूपे प्रगट ईश्वर थशे, के कोई पण रूपे प्रगट ईश्वर थशे, बस हवे तो प्रार्थना नुज काम छे। कोई पण रूपे प्रगट ईश्वर थशे, बस हवे प्रार्थना नुज काम छे, त्यां दिलासो कोण कोने आपशे, त्यां दिलासो कोण कोने आपशे, ज्यां हृदयना सौ तार निष्काम छे, ज्यां हृदयना तार सौ निष्काम छे, त्यां दिलासो कोण कोने आपशे। शोधो शोधो विश्व भरमा दूतने, शोधो शोधो विश्व भरमा दूतने, आपवानो शांतिनो ज पैगाम छे, तो शोधो शोधो विश्व भरमा दूतने, आपवानो शांतिनो पैगाम छे। तो आ हती डॉक्टर सेजल देसाईनी बे प्रस्तुति गजल स्वरूपे। हवे त्रीजा डॉक्टर छे, हेट्रिक छे, सुरती कवियत्रीओ के जे डॉक्टर पण छे, अने ए साथे साथे आटलू सुंदर ने सचोट लखाण पण लखी रह्या छे। त्रीजा डॉक्टर छे डॉक्टर फाल्गुनी शाह, एमनी प्रथम कविता छे एटले वहली दीकरी। आ कविता एमणे एमनी दीकरी सिद्धि शाह, एटले के मारा माटे डॉक्टर्स वर्ल्ड डॉटर्स डे ना दिवसे लखी थी, जेनी प्रस्तुति वर्ल्ड वुमन्स डे ना दिवसे थई रही छे। तो कवितानी शुरुआत करता, तू अमारी प्रतिकृति अने तू सहुनी पण स्वीकृति, तू अमारी ज प्रतिकृति अने तू सहुनी पण स्वीकृति, ईश्वरनाए काळजानो कटको ने स्नेहनो गुगावतो दरियो, ईश्वरनाए काळजानो कटको ने स्नेहनो गुगावतो दरियो, कोने खबर कया जन्मनी कमाणी छे सिद्धि दीकरी, वहालनो दरियो इतले वहाली दीकरी। तू
अमारा सोनानो सूरज तू अमारी ममतानी मूरत के तू अमारा सोनानो सूरज तू अमारा ममतानी मूरत वात्सल्य अने स्मितनो घर दीवड़ो तू छे वात्सल्य अने स्मितनो घर दीवड़ो संस्कारनो दरियो आत्मीयतानी कस्तूरी ने छे लागणीनी चाशणी सिद्धि दीकरी वहालनो दरियो एटले वहाली दीकरी सबसे पहले दुआ दुआ के बाद सब्र सबसे पहले दुआ दुआ के बाद सब्र सब्र के बाद मिली हमें सिद्धि बेहतरीन के उसी सब्र के बाद मिली हमें सिद्धि बेहतरीन तू अमी छाटना पूंजी रत्न सवाई माता रूपधारी वहालनो दरियो इतले वहाली दिकरी मोगरानी महेक गुलाबनी गरिमा तू पवित्रता पारी जातनी तो कोई पण माता एनी दिकरी ने आउज कहे के तू मोगरानी महेक गुलाबनी गरिमा तू पवित्रता पारी जातनी सशक्त पीठबल सेवानु अजवाड़ू अतूट श्वास कुटुंबनो धबकार के तू छे सशक्त पीठबल सेवानु अजवाड़ू अतूट श्वास कुटुंबनो धबकार तू संबंधोमां वहती स्नेहनी सर्वाणी सिद्धि दीकरी वहालनो दरियो इतले वहाली दीकरी रात्रिनी शोभा तारा नदीनी शोभा किनारा जेम रात्रिनी शोभा तारा ने नदीनी शोभा किनारा फूलोनी शोभा रंग सुगंध फूलोनी शोभा रंग सुगंध ने घरनी शोभा दीकरी थी अकबंध तू जीवननी झंखना आपनार ज्योति मंत्रने पामनारी सिद्धि दीकरी वहालनो दरियो एटले वहाली दीकरी थैंक यू डॉक्टर फाल्गुनीनी बीजी प्रस्तुति बीजी कवितानी प्रस्तुति जेनु शीर्षक छे कौन छे तू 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 कौन तो तू सूर शब्दोनो भाव तू मारा मौननो जवाब तू तू सजावट बनावट मिलावट पण तू मथामण तू ने वड़ी निरांत तो तू ज हो मुंजवण तू ने तूज समझण पर अंतरना ऊंडे कोई सुवाळा खूणे कोतरायेली गूढ लिपि छे तू हा पण तने शा माटे कहूं के कोण छे तू उकेल तू मारा द्वंदना कोयडानो के उकेल छे तू मारा द्वंदना कोयडानो तू एकल उत्तर छे मारो तू स्पंदन संवेदन तू सम्मोहन ने संवाद हूंफ छे हास छे हळवाश छे तू श्वास विश्वास मारा अस्तित्वनो अजवाश छे तू हा छता तने शा माटे कहूं के कोण छे तू गोरम भायलू आकाश तो क्यारेक मावठू छे तू गोरम भायलू आकाश तो क्यारेक मावठू छे तू सोनेरी क्षितिज छे तो लागणीनो गाजवीज पण तूज तने शा माटे कहूं के कोण छे तू के छता तने शा माटे कहूं के कोण छे तू मारी पोती की क्षणोनी कमाणी छे तू वर्ताता वर्तमाननी उजाणी छे तू तू अंजार ने तू बुजा विनाश छे के तू उजाश ने विनाश छे तू ने विनाश नी मिठाश पण तू मारा अभाव मा ने स्वभाव मा पण तू मारा मा मारो पणु आरोपनार मारा मा मारा पणु आरोपनार तू तो छे मारा व्यक्तित्व नो शणगार मारी नवराश नो वैभव तू राव नु कारण तू ने निवारण पण तू छताय तने शा माटे कहूं के कौन छे तू तो आ हती डॉक्टर फाल्गुनी शाहनी बे प्रस्तुति हवे अपनी समक्ष जे सुरती कवियत्री नी बे कविताओ प्रस्तुत थई रही छे ए छे प्रोफेसर रीता त्रिवेदी जी इमनी प्रथम कविता छे छाया प्रतिछाया आ कवितानो काव्य संदर्भ छे महाकवि कालिदासनी एक कृति शकुंतला अने इनामा दुष्यंतनी शकुंतला विस्मृति ए
गद्यखंड ए पद्यखंड नो अही भावारूपण कर्यु छे जेनी शुरुआत छे घेराती मालिनी ने वैराती वातो घेराती मालिनी ने वैराती वातो रही रही ने अथड़ाती कोरी ने संकड़ाती मारा महिलानी वातो रही रही ने अथड़ाती कोरी ने संकड़ाती मारा महिलानी वातो घेराती आ रातों मा मनथी मोहरती घेराती आ रातों मा मनथी मोहरती कौन जाने कई आ वातो सुंदरी अणसार तो दे जरी के क्या पहोर ने सरनामे मालिनी खणखणे छे मारी आंखों मा के कया पहोर ने सरनामे मालिनी खड़खड़े छे तारी आंखों मा ने कया वेतस मंडप नी वेलियो सगड़ी लोड़े चढ़े छे तारी लांबी लटो मा ने कया वेतस मंडप नी वेलियो सगड़ी हिलोड़े हिंचे छे तारी लांबी लटो मा सुंगी सुंगी ने थाकू तोय पाछू पूछू छू मारा हाथ ने सुंगी सुंगी ने थाकू तोय पाछू पूछू हूं मारा हाथ ने के तने स्पर्शवानो सौभाग्य मळ्यु तू मने के तने स्पर्शवानो सौभाग्य मळ्यु तू मने साफ पाकू सगड़ू छे मौन भर्यु जाने अंधकार थी डर्यु बस गूंजे छे तारो ए स्वर घेराती मालिनी ने वेराती वातो ने केवो आरव सुंदरी अणसार तो दे जरी प्रोफेसर रीता त्रिवेदीनी आ प्रथम कविता हती हवे एमनी बीजी कविता छे जेनु शीर्षक छे प्रणय न बोलिश प्रिय न बोलिश प्रिय जो ने आप गाय छे अपना प्रणय गीतो ने न बोलिश प्रिय जो ने आप गाय छे अपना प्रणय गीतो ने धीरे धीरे वही आवेलो आ पवन धीरे धीरे वही आवेलो आ पवन मने धारण करी रह्यो छे सुगंधनी जेम त्यां दूर नभे स्थिर उभेलो ध्रुव आलापी रह्यो छे स्थैर्य रागने सप्तर्षि गणो मग्न छे श्लोको वडे आ पृथ्वी ने भरी मुकवा जो चक्रवाके पण चक्रवाकी ने बोलावी छे प्रेम नु वस्त्र वणी लेवा अद्भुत रात्रि छे प्रिय न बोल जो मौन राग ने धरी केवल आ रात्रि ने जो अद्भुत रात्रि छे प्रिय न बोल आहती प्रोफेसर रीता त्रिवेदी नी द्वितीय काव्य प्रस्तुति हवे विश्व महिला दिन निमित्ते सुरती कवियत्रीओना काव्यों मा लास्ट बट नॉट द लिस्ट शर्मिष्ठा कॉन्ट्रैक्टर कवियत्री छे इमनी प्रथम काव्य छे वासंती गीत सखी शमणाना बागमा मगमगता फूलड़ा वासंती वायरे हिलोड़े सखी शमणाना बागमा मगमगता फूलड़ा वासंती वायरे हिलोड़े इनी फोरम ती महक हाय केम करी खाड़ू मने मदहोशी घेने मगम रोड़े सखी शमणाना बागमा मगमगता फूलड़ा वासंती वायरे हिलोड़े इनी फोरम ती महक हाय केम करी खाड़ू मने मदहोशी घेने मगम रोड़े छुंदणाना मोरलिया घेकी उठे छे मारा चसोचस कमखानी कसमा छुंदणाना मोरलिया घेकी उठे छे मारा चसोचस कमकानी कसमा रोम रोम उमटतो मिठो रोमांच इमा केम रहे मन मारु वशमा रोम रोम इमन उमटतो मिठो रोमांच इमा केम रहे मन मारु वशमा समुड़गी आय हाय लज्जाय मरु इमारा हैडा ने आखू जमकोरे समुड़गी आय हाय लज्जाय मरु इमारा हैडा ने आखू जमकोरे इनी फोरम ती महक हाय केम करी खाड़ू मने मदहोशी घेरने गमरोड़े एवू ते केवू आ तो अजुगतू थाय हूँ तो पड़छाय थी शर्माऊ एवू ते केवू आ तो अजुगतू थाय हूँ तो पड़छाय थी शर्माऊ भरी बजार मा अधर चालू ने वळी मनमा ने मनमा हरखाऊ
भरी बजार मा अधर चालू ने वड़ी मनमा मनमा हरखाऊं ओला भमरा ना गुंजन मा फुलडू झूमे ने मारू लटका तू तनमन डोले ओला भमरा ना गुंजन मा फुलडू झूमे ने मारू लटकाड़ू तनमन डोले एने फोरम ती महे कहाय केम करी खाड़ू मने मदहोशी घेने गमोरे औचिंता आम केम लागे पराया ओला पियर ना रणझणता झांझर औचिंता आम केम लागे पराया ओला पियर ना रणझणता झांझर ओड़ घोड़ वाल भर्यू बचपन वित्यु ने छता जंखे मन वण देखी मंजर ओड़ घोड़ वाल भर्यू बचपन वित्यु ने छता जंखे मन वण देखी मंजर एकज इशारे लिया हाली जाऊं संगमा एकज इशारे लिया हाली जाऊं संगमाए सावरे अजानिया संजोगे एनी फोरम ती महक हाय केम करी खाड़ू मने मदहोशी घेने गमोर रोड़े एनी फोरम ती महक हाय केम करी खाड़ू मने मदहोशी घेने गमरोड़े। तो आ हती शर्मिष्ठा कॉन्ट्रैक्टर नी प्रथम कविता। हवे द्वितीय छे अछांदस रचना हा हूँ स्त्री छू। वर्ल्ड वुमन्स डे ना दिवसे स्त्री माटे स्त्री द्वारा लखायेली आ अछांदस रचना नी प्रस्तुति करता हूँ खूब आनंद साथे गर्वनी लागणी अनुभवु छू के हा हूँ स्त्री छू। उड़वानी अदम्य इच्छा छता हूँ जाते ज मारी पांखो संकेली पुराई जाऊं छू। उड़वानी अदम्य इच्छा छताय हूँ जाते ज मारी पांखो संकेली पुराई जाऊं छू। घर समाज नामना पिंजरा मा हूँ संकेली पुराई जाऊं छू। तरवा मा पण माहिर छू छता शरीरे मन मनना बंधनो बांधी बैसी जाऊं छू। इच्छा सागर ने तरिए तरवा मा पण माहिर छू छता शरीरे मन मनना बांधनो बांधी बैसी जाऊं छू। इच्छा सागर ने तरिए खुद रूपाड़ी मगरूर छू अने पगभर पण छू छता खुद रूपाड़ी छू मगरूर छू अने पगभर पण छू छता सर्व कलाओं ने संकेली भमराती रहूं प्रेमनी मोहजाळमा पण हूँ पराजिता नथी। तेथीज जारे आकाशनी अनंतता पुकारे मननी गहनता तड़पावे के मनुज गरिमा माथो उचके जारे जारे आवी परिस्थिति सर जाए त्यारे सर्वे बंधनो तोड़ी करी बैसू छू बड़वो पोतानी के पोतानानी साथे ने त्यारे त्यारे हर वखते एक नवलो रूप धरी हूँ फरी प्रगटू छू खुदमा आत्मविश्वासनी आभा थकी हा हूँ स्त्री छू हा हूँ एज स्त्री छू। तो आचे आजना विश्व महिला दिन निमित्ते सुरती कवियत्रीओना काव्योनी प्रस्तुति ने अंते स्त्री एटले वात्सल्य स्त्री एटले मांगल्य स्त्री एटले मातृत्व ने स्त्री एटले ज कर्तव्य विश्व महिला दिवस नी आप सौ ने शुभकामनाओं अस्तु।